तो जय जोहार संगवारी हो। हाँ, तो जय जोहार संगवारी हो। आज हमन आए हन दसगात्र कार्यक्रम, जहाँ हमन ला मिलगे एक बहुत अच्छा कलाकार, जेकर आप मन देख सकत हो भैया। आप जय जोहार, नमस्कार। मैं संतोष कुमार निषाद, जेला प्यार से बोल चुके थे। और आप मन से निवेदन है कि हमारे यहाँ के छोटे वाला भाई है, नए यूट्यूब चैनल खोले और नाम ला बता भैया। हाँ, चंद्रशेखर देशमुख व्लॉग। तो आप सबों से कहात हों कि बार बार कि लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। और जब बोचकू आथे तो बड़ा प्यार सम्मान से आथे, तो आप मन से सबसे निवेदन है कि ओकर आगे बढ़ाओ और जो यूट्यूब पे चैनल में कुछ ना कुछ संदेश देथे तो देखना जरूरी है। और मोर एक ठो पिक्चर आथे 22 तारीख के, 22 नवंबर के, तीजा के लुगरा पार्ट 2, तेला देखे बर झन भुलाओ। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, तीजा के लुगरा भैया जी आत हे, बहुत ही सुंदर आप ला हास्य कॉमेडी के साथ वो पिक्चर ला आप ला जरूर देखू। 22 नवंबर। 22 नवंबर से, तो 22 नवंबर के आत हे संगवारी हो, और जल्द से जल्द वीडियो में बने रहू, आगे अपडेट अउ मिलही आप मन ला। तो यहीं तक के, और वीडियो ला लाइक, शेयर, सब्सक्राइब करो और ढेर सारा प्यार दो। जय जोहार। जय जोहार। ठीक। जय जोहार, नमस्कार, मैं संतोष कुमार निषाद और आज मैं दसगात्र में आया हूँ और कुछ मजबूरी है तो आज कुछ ही बोल नहीं सकूँ, लेकिन जितना भी ये मन है, एक ठो गाना रहिस हे मोर, एक ठो दवाई ले लो जी, मैं हूँ बैग गुनिया दवाई ले लो, बहुत हिट करे हो आप मन, आप मन के मान सम्मान आशीर्वाद आप मन के तहे दिल से धन्यवाद। और आज बर थोड़ा सॉरी, नमस्कार है। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। कहाँ बोल रहे हो? हाँ, बोल रहे हो तो।